दिस, अभी सीजन एप्पल का, अक्टूबर में प्लकिंग होती है। Everywhere in Himachal you will see trees loaded with apples. ये तो हरामी है एक नंबर। आवाज क्लियर नहीं आ रही थी, आवाज क्लियर नहीं आ रही थी। तो क्या समझी पब्लिक? इससे दारू बनती है। सबसे मेन, इससे दारू बनती है। और सामने निकलते ही पहाड़। तो अभी नहा धो लेते हैं, फिर रेडी होके फिर निकलेंगे हम। पहले वो सुसाइड पॉइंट पे जाना है, कोई है सुसाइड पॉइंट यहाँ पे, और उसके बाद मिलते हैं फिर आपसे। चलो पहले नहा लेते हैं यार, अभी तो नींद आ रही है। तो एक बार फिर आ गए भाई दोस्तों, सभी दर्शकों का हमारे चैनल पर बने रहने के लिए भाई बहुत बहुत धन्यवाद भाई। और भाई रात को जैसा कि पता है, हम रात को पहुंच गए थे भाई कल्पा, और कल्पा में भाई अभी सुबह यहाँ से निकलेंगे कल्पा से, रेडी वेडी हो गए हैं। बाकी अभी हम यहाँ से थी जो मैं बता रहा था, ट्रैकिंग है यहाँ पे एक, वो सुसाइड पॉइंट तक जाने की, वो करके आनी है ट्रैकिंग। अभी ट्रैकिंग के लिए तैयार हो गए हैं भाई, जूते जाते ट्रैकिंग वाले पहर लिए हैं, क्योंकि थोड़ी लंबी सी ट्रैकिंग है। So the speciality of Kalpa is this Kinnar Kailash. People come here only for apple, orchids and Kinnar Kailash, which you actually get to see from almost everywhere. So अगर आप पीछे देखोगे, these are apple farms. सारे apple farms हैं localites के. You can pluck apples if you wish to. Just ask the local person. किसी का होम स्टे हो तो पूछ के प्लक कर लेना, बिना वॉश करे don't have it. सुबह किसी ने होटल से तोड़ के नहीं खाया? वहाँ थे काफी। बट this, अभी सीजन एप्पल का, अक्टूबर में प्लकिंग होती है। Everywhere in Himachal you will see trees loaded with apples. तो अपना जब मन करे पिक कर लेना। अभी तुम लोगों को आगे चले तो हम वॉलनट वगैरह के भी दिखते हैं ट्रीज, वॉलनट के ट्रीज, एप्रिकॉट के ट्रीज। अभी तुमको बहुत लोग है ना छत पे, जब तुम स्पीति जाओगे छत पे ना ड्राई होते हुए दिख रहे होंगे। तो they make basically, वो ड्राई एप्रिकॉट बिकता है मार्केट में हर जगह। रुके थे चाय पीने। ऑल्सो जैसे ना एप्रिकॉट का जो बीज होता है ना, उसका ना तेल बनता है, which is called घुट्टी का तेल। तो ये हिमाचल में, मेन हिमाचल में ही उपज होती है इसकी, तो बिकता भी बहुत ज़्यादा। People, foreigners and all buy for a lot of things. It's really good for skin, जोड़ों के दर्द के लिए। 99% of them are exported. हाँ। ये आपको इंडियन मार्केट में नहीं मिलेगा। इसमें से जो खराब निकलते हैं वो हमें मिलते हैं। So their basically means of survival is tourism and the farms. Apple की बिक्री और तो यहाँ कोई खतरनाक कहानी नहीं है भाई? क्या? कोई मौत की कहानी हो यहाँ पे? हाँ, मैं बताता हूँ ना, 2 महीने पहले ही हुआ था। बस। कोई बढ़िया वाली बताओ कहानी। बस उस पहाड़ से कूद गए। तो दिल्ली में दो लोगों की शादी थी, मतलब न्यूली मैरिड। न्यूली वेड एकदम, ठीक है? उन्होंने कहा हनीमून पे चलेंगे किन्नौर, ठीक है? तो बीवी कहीं नहीं घूमती बेचारे की, ठीक है ना? बेचारी कहीं नहीं घूमती, वो बेचारा नहीं, ठीक है? ओए, साइड हो जाओ। एक सेकंड, होल्ड, होल्ड। ठीक है। फिर? उसने बोला मैं तेरे को चलता हूँ, क्या बोलते हैं, किन्नौर लेके चलता हूँ, ठीक है ना? लेके आया किन्नौर, लड़की को घुमाया 2-3 दिन मस्त एकदम, लड़की खुश एकदम। Yes, sure. अरे कहानी तो पूरी होने दो। हाँ, तो फिर कहानी मैं तेरे को बता देता हूँ। लेके आया यहाँ, यहाँ पे सुसाइड पॉइंट है, वहाँ लेके गया, धक्का दे दिया। एनडीटीवी पे आई थी, सच बता रहा हूँ। लड़की खत्म फिर, हैं? हाँ, तो वो क्या और क्या, नीचे जाके उड़ेगी थोड़ी। तो भाई ट्रैक पे तो चले रहे हैं, सवात आ रहे हैं, पर की बहन के पत्थर और पेड़, मैं ये देखण रड़ वैसे थे, पर इन्ने का मज़ा है। पर थोड़ा फ़ायदा नहीं है भाई, क्योंकि जितनी भी हमारी ट्रैकिंग तो है, लेकिन ये थोड़ी सी है ना, ऐसे थोड़ी सी सपाट में ज़्यादा खड़ी चढ़ाई ना है ना, तो इब लगता भाई पंखे पाट लेते। After two steps, I lost my तो यही है भाई सुसाइड पॉइंट। कहाँ पे भाई वो पॉइंट जो दिखा रहे थे, धक्का मारा था? ओए होए। क्या ना, यहाँ बैठते थे अपन और यहाँ से देखे थे। थिंक सस्ता नहीं ले जाएगा। पर यार अड़े किसी ने सही में, मैं तो मजाक लगा रहा था कि अपनी बहू के धक्का मार दिया था, पर अड़े किसी ने सही में धक्का मार दिया था, तो उसके चक्कर में बाद में ये लगा दिए भाई ग्रिल व्रिल। पर एक बात और है यार, जिसने धक्का मारना होगा वो आड़े ते मार देगा, ये आड़े ते भी धक्का मारा जा सके। बाकी ऐसा काम मत करया करो यार, कोई भी आकर पहाड़ पे तो किसे उन्हें फेंक दे है, बाद में तो सारे नज़ारे ख़राब हो जाए, बाद में उड़े ग्रिल लग जाएगी, कदे सिक्योरिटी आ जाएगी, किते किते जाना ही बंद हो जाएगा। इसी चक्कर में कई ट्रैक भी बंद हो गए हैं। Covered in chaos, in chaos. And it was somewhere then. Don't look at me. वैसे ब्रिज भी काफ़ी बढ़िया है, पर हम सोच रहे हैं नीचे जाएं ब्रिज के। आ जाओ, आ जाओ, आ जाओ, ताकि आप सबको दिखा सके। यहाँ थोड़ी सी मेहनत भी लगती है चलने में और फन भी है। बाकी एक नंबर का है। ये देख लो भाई रास्ता, इसा रास्ता है। आए रे, मर गए बे। ओहो हो हो हो, खतरनाक भाई। अड़े ते है नज़ारा भाई ब्रिज का, बहुत तगड़ा। ओहो, मेरी आवाज़ वैसे थोड़ी कम भी आ रही होगी, क्योंकि भाई वो नहर का पानी जो है बहुत तेज़ आवाज़ कर रहा है। जितनी देर हम ट्रैवल करके चल रहे हैं वो थोड़ा सा परेशानी वाला समय रहा है, लेकिन जो उसके बाद हमें नज़ारे मिले ना, वो देखण वाले रहे हैं। तो जो भी भाई अपने साथ जुड़ रहे हैं, कदे स्पीति आना हो तो भाई आओ, और मैं तो कहूँ एक बार तो ज़रूर आओ भाई स्पीति। जो बंदा लेह गया है, कई जने न्यू सोचा करे भाई लेह जाके स्पीति में कुछ ना है, लेकिन ऐसा कुछ ना है। स्पीति के जो नज़ारे हैं वो थोड़े अलग हैं। और इस बार मेरा मतलब सोलो करने का यार था भी यही कि कई बार हो लिया यार, मैं दोस्तां गेला जाऊँ, किसे टाइम पे कदे कोई किते जान ते नाट जाए, कदे कोई किते जान ते नाट जाए, सबके अलग अलग नखरे हो रहे थे यार। तो इस बार सोचा अकेले चालें, बाकी अड़े ग्रुप भी मिल जा है, क्योंकि मैंने जब ट्रैवल कंपनी ते बुक करी थी तो उसमें एक ग्रुप मिल गया था भाई, तो उस ग्रुप के साथ ट्रैवल कर रहे हैं फ़िलहाल। बाकी इब लग तो भाई अंत मज़ा आ रहा है। मैं तो सब तै कहूँगा एक बार आओ, स्पीति देखो। हिमाचल में वैसे बहुत जगह है भाई, बहुत जगह है देखण की, इतनी जगह है। बाकी फ़िलहाल आड़े ते लिकड़ते हैं और चलते हैं अपना। अभी हमने फ़िलहाल ना जाना है नाको, तो नाको में चलते हैं, फिर देखें। बाकी मैगी का ऑर्डर दे रखा था, मैगी बन गई होगी, तो मैगी खा लेते हैं पहला और फिर भाई निकलते हैं यहाँ से। तो अभी हम लेक की तरफ जा रहे हैं। हाँ, लेक यही है। वैसे ये लेक वैसे तो पूजने लायक है, पर भाई सच बताऊँ तो हौज खास से भी बेकार है। दिल्ली में हौज खास में बढ़िया है। कम से कम हिरण तो है वहाँ पे। यहाँ यूट्यूबर किसको देख के बने? मेरे को देख के बने यूट्यूबर। सब्सक्राइब कर दे। मैंने लिंक भेज दिया वैसे उस पे। ओए होए। मेरे फॉलोअर्स जो है नहीं, वो भी करेंगे। कोई नहीं, यहाँ से तो अच्छी लग रही है वैसे लेक। चलो चलो। वाह, नहीं, मेरे को यहाँ का ये पेड़ों का वो अच्छा लग रहा कलर। मौत का मंजर, मौत का मंजर। टाइटल देखा था कुछ वीडियोस के, पता नहीं कौन से उस पे, खरदुंगला पास पे भारी भारी बर्फबारी। तो ये जो है, ये है लेक यहाँ पे। तो बोट राइडिंग भी है। After two steps, I lost my balance. अगर यहाँ बोले ना मुझे स्विम करना है, they will say no to you. Why? Because यहाँ पे इस भगवान ने ये किया था। बोटिंग कैसे आई फिर? हाँ, बोटिंग और कर दी इन्होंने। यार, वही वाली बात है कि ना, जब भाई तू सब रिकॉर्ड कर ले, तू मरवाएगा मुझे। बोल ना, बोल ना, अंदर से जो आ रहा था वो बोल ना। तेरा स्पीति नाका वाला मंदिर बनाएगा। ये मेरे लिए रह गया भाई, वो बोलना रह गया। यार, बेसिकली क्या है ना कि वही वाली बात है जो हम अभी बात कर रहे थे कि इतने सालों तक इन विलेजेस के बारे में किसी को पता भी नहीं था। अब जब इन लोगों को टूरिज्म से पैसे मिल रहे हैं, तो ये सब करते हैं। तो बोटिंग भी होगी, तो खाना नहीं आएगा। आवाज क्लियर नहीं आ रही थी, आवाज क्लियर नहीं आ रही थी। हाँ, कट कट कर कर करके ना मेरी सारी गालियाँ कंपाइल कर दियो और मुझे कैंसिल कर दियो। तू मेरे फेमस होने से पहले ही कैंसिल कर दियो। ये तो गाली में आ जाए। यही था जो बेंचो बेंचो करता था। दिखा, दिखा, दिखा। भाई तू यार। चलो फिर सलाद में खाएंगे। छोड़ दो यार इसको, छोड़ दो, छोड़ दो, छोड़ दो, छोड़ दो। तो ये दिल्ली से आए मछुआरे हैं, जो ना तो यहाँ मछली पकड़ने के लिए जाल लेके आए हैं। बताओ, हाथ से मच्छी पकड़ी इन्होंने। यही वो लेक है जो ऊपर से हरी दिख रही थी, लेकिन यहाँ रिफ्लेक्शन से नीली दिख रही है। अच्छा है, कुछ पैसा वसूल तो है कम से कम। यार, ना तो हरी लेक कौन देखने आया था। तो अभी कहाँ हम पोचंकी जा रहे हैं? पोचंकी की चढ़ाई। हाँ, हाँ, खेला नहीं, बस नाम ये कि यही याद है। भाई यार, प्रोग्राम कैंसिल करते हैं। चलो, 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 मेरी मत सुनो। हाँ, हालत बुरी होगी भाई। कहाँ से? यहाँ से नहीं है, यहाँ से है। I lost my balance. तो चलो। अरे, मैं डर नहीं रहा, चलो। हाँ, तो हम जा रहे हैं ऊपर, वहाँ पे मंदिर है, मंदिर की ट्रैकिंग कर रहे हैं। ये है सी बकथॉर्न, ठीक है। So this plant is originally from Mongolia, ठीक है, बट you can, so basically तुम लोगों को स्पीति का ये है कि Spiti was not originally, like, you know, part of India, it was part of Tibet, right? So Spiti's literal meaning is, you know, that middle land. Middle land, land in between. And कांटे से बच के दोस्त। Land in between earth and heaven, right? Okay. तो मंगोलिया का और यहाँ का जो टोपोग्राफी और जो जियोग्राफी है, that's very, very, like, similar. Sea buckthorn इसका वो है। Now this berry, it's also a fruit, it's also a vegetable. इससे चाय भी बनती है, इससे जूस भी बनता है, इससे दारू भी बनती है। हाँ, मिलेगी चाय भी मिलेगी इससे। इससे दारू भी बनती है, इससे दवाइयाँ भी बनती हैं, and they use it for other things as well. इसके कांटे में भी मेडिसिन होती है। It's a very useful plant. तो ले चलो दिल्ली। The only problem is कि जो क्या बोलते हैं, अगर ये हरे लैंड पे उगे तो उसको भी बंजर कर देता है। या, बट अगेन, नहीं, it doesn't take a lot of water, but इसकी प्रॉपर्टी है वो। बट the thing is कि अगेन, that makes it like this terrain perfect for it. So यहाँ पे ये तुम्हें लोड्स में मिलेगा और इंडिया में और कहीं नहीं मिलेगा ये। This is exclusive to Mongolia, Tibet and तो क्या समझी पब्लिक? इससे दारू बनती है। सबसे मेन इससे दारू बनती है। तो वैसे ट्रैकिंग का रास्ता दूसरा था, पर ये हम खुफिया रास्ते से आए हैं। यहाँ से पानी आता है जो नीचे गांव तक जाता है, उसी से लोग धोते हैं, नहाते हैं। मंदिर आने वाला है वैसे। तो भाई देख लो, आड़ै कोई राह ना वैसे ते नीचे तक था मेन राह। बड़े लेक का व्यू जो होए रे, सांस चढ़ रहे भूंडे। आखर चढ़ाई हुई। तो भाई, यो है वो मंदिर जिसने देखण दिया। हाय रे, इतनी मेहनत करके आए। After two steps, I lost my balance. And you know, that's when the colors started to change. तो ये रास्ता गांव की तरफ जाता है? ये यहाँ इस गांव का सबसे फन चीज पता है क्या है? क्या? कोई सा रास्ता पकड़ ले, सब एक ही जगह जाते हैं। अच्छा, मेरे गांव में भी ऐसा ही है, तीन ही रास्ते हैं, घूम फिर के वहीं आ जाता है। हम तेरे गांव जाने के 20,000 नहीं दे रहे। थर्ड से लेके सिक्स्थ क्लास तक मैं वहाँ गया हूँ स्कूल में। कौन से? शांति ज्ञान निकेतन। हाँ, तो वो स्कूल हमारे गांव में ही तो है। अरे, बहुत बढ़िया। बहुत दूर दूर से आते थे वहाँ। हाँ, बढ़िया स्कूल था। स्कूल बढ़िया था, पर अब दूर से आने बच्चे कम हो गए। अरे, चूतिया हो गया। लड़ाई वड़ाई हो गई और टीचर बदल गए। अब तो सरकारी हो गया। हाँ, जा। तो भाई, माचिस नहीं मिल रही भाई को। सीने में लगा दूंगा। आपको माचिस नहीं मिल रही, 4 घंटे हो गए। किसी के सीने में अगर बहुत आग लगी हो तो मैं छाती पर रख के सीने में लगा दूंगा। कबूतर सबसे मारते हैं। मरेगा मेरी छाती पे ही तो। तो भाई, ये नाकों के पुराने घर, जहाँ लकड़ी का इस्तेमाल करके घर बनाया जाता था। क्या? नहीं, मैंने दिखा रखा है। हाँ। ओ, ये सबसे अच्छी जगह है। मेरे ना नाना के घर है वहाँ पे, वहाँ थी ऐसी पुरानी हवेलियाँ, पर वहाँ मतलब ऐसे पत्थरों की नहीं, वो दूसरे, वो राजस्थान वाले पहाड़ों की, वो यार, पत्थरों की। लड़कियों को बोलना थोड़ा साथ साथ चलेंगे यार ना, गलियां गलियां बहुत है, बिछड़ जाएंगे। हाँ, गुम हो जाएंगे बेकार में। भाई ना। ये थोड़ा थोड़ा वो नहीं लग रहा जैसे वो करण अर्जुन की मूवी में जो वो भागने वाला सीन है? करण अर्जुन आएंगे भाई। Dude, I don't care about anything, भाई। I do not care about anything. ममता कुलकर्णी भी है ना कुछ? निधि, अमन, अमन, अमन दोस्त। जल गई, जल गई। मैं कह रहा था ना, लाइटर ट्राई करते रहो। भाई, भगवान ने सुन ली। ऐसे मोमेंट में मेरे पापा बोलते हैं, ओ भाई साहब। भाई, वैसे यहाँ एक घर कितने में मिलेगा? महेश्वरी अभी मिलता। हाय, देख के आना, यहाँ पे नीचे है थोड़ा, आराम से निकलना। तो भाई, जितना फन ऊपर चढ़ने में था वहाँ पे, उससे ज़्यादा लग रहा है मेरे को यहाँ गांव में घूमने के लिए। मज़ा आ रहा है। ट्रैक से आने के बाद मैं शूट नहीं कर पाया था, क्योंकि यहाँ पे लाइट थी नहीं और मेरा ट्रैकिंग के टाइम पे ही बैटरी इसकी डाउन हो गई थी। फ़ोन की बची थी तो फ़ोन से थोड़ी बहुत वीडियो बनी थी। बाकी अभी लाइट आई है तो ये चार्ज हुआ है। इस बीच हमने भाई वहाँ खाना वाना खा लिया। खाना भाई साहब घर वाली फीलिंग वाला पूरा बढ़िया खाना था। बाकी स्टोरी कल दिखाएंगे, तो आज के लिए सो जाओ, ठीक है, चलो बाय।